जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के। संगवारी हो, अभी ये सुबह सुबह के टाइम हमर सुट्टा नहीं निकले हे। जम्मो संगवारी मन सुप्रभात, गुड मॉर्निंग। और इति बर हमर काम चला संगवारी हो, हमन बनात हन तिली लड्डू। इति बर देखो, पाग वाग धरा गे एक नंबर, अउ अतना कन बन गे हे। अउ ओती बर केला मा, ओती बर पर्रा में, इति बर सूपा में, और हमन ह लल्ली, माँ और इति बर में, हमन तीनों झन बनात हन, ताकि जल्दी जल्दी ना बनही, ताकि जुड़ाही ना, तहन गोल गोल नहीं होय, सीख ना संगवारी हो, जल्दी जल्दी बनात हवन एने। इति बर में बनात हन। अभी मकर संक्रांति नहीं आहे, अभी 14 तारीख के होही ना, ते दिन बना देथे, लेकिन हमन ह ना पहिली बनात हन सकट वाले मन बर के के। कौन कलर? गोलू के रूम में है। बताओ संगवारी हो। काला खोजती? अपन मन वाला। तो चलो, ब्लॉग में बने रहो संगवारी हो, पूरा तिल लड्डू बनाए के बाद मिलता हूँ अपन ला। तो संगवारी हो, फाइनली हमन बना देन लड्डू, तेन इति बर बन गे। ये देखो, इतना सारा बने हेवे, ये दे। सब एमे रिहिस न, एमे सब एकर थोड़ा गिल्ला हो गे, पाग हे कनी, तो पूरा इहा हो गे, है नी? अब इति बार ये खाए चालू कर डरिस। नंबर लगा, नंबर। लाडो की स्टाइल नंबर, हाँ। खा डरिस हे, हाँ। और हमन अभी नहीं खा हन। हमन भी खाबो। और आज ना हमन घर मानबो संगवारी हो, तो अउ बहुत कुछ बनाबो, का का तेला अपन ला देखो संगवारी हो, का का बनाबो तेला। हमर लोधी मन के सकट आज ना, चार ठन खा रहे हैं। सकट मर गिरदा। अभी चार ठन खा रहे तो बाद में कब एक कन खाए खरे ना माए, हाँ। तो प्रसाद असन। रख दे आधा ला। सी। सकट रख देबे, कोनो दे ले लग जाए। आज हमन संगवारी सकट तिहार मानत हन, त अउ बनाबो इसमें खाए पिए के। ऐसे सकट कब आही? कब की तारीख है सकट? 16 तारीख के। लेकिन हमन है ना, दीदी पहली लागे, पहली सकट मानबो। घर जाही तब अच्छे। घर जाही। अभी अउ बनाबो, बाद में बनाबो शाम के, लेकिन लड्डू पहली बना दे हैं। तो चलो अपन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, अभी होत हे दोपहर के टाइम और हमर घर देखो, इति बर चटनी पीसे के तैयारी करत हवे। मतलब बहुत समय में डाल डरे रहूँ, लेकिन लाइन गे रिहिस संगवारी हो, तना पीसे रिहिस हवे, तना ये बिस्कुट ला खावत रहिस हे दो दिन। कलेजा ना खैरागढ़ गे रहेन त लेके लाए हन। और ना चार्जिंग डालूँ नीचे ऊपर में कि ना लाए हूँ मोबाइल ला। और संगवारी हो, आज हमन मनात हन सकट तिहार। त ना का का बनात हन तेला चलो आप मन देखाहूँ। इति बर सब्जी वगैरह पौला गे हेवे, गोभी आलू बनाबो। और इति बर बनाने वाला संगवारी हो हमन हा बतात हव। बंद करना, नहीं सुनात हे कनिक। इति बर बना संगवारी हो अइरसा रोटी, मतलब अइरसा बनाबो ना तेखर बर एकदम मस्त पिसा उसा गे, बिल पाग वाग धर के बनाबो। बाद में बनाबो कहीं। हल्दी वाला पिसा के। बंद कर दे, चार्जिंग में डाल दे, चार्जिंग में फंसा दे रहा। तो संगवारी हो देखो। ऐसे पिसाई नहीं है जी। पिसाही ना, काबर नहीं पिसाही? अभी ना थोड़ा शाम होही संगवारी, तने फिर ना आलू लगे रहूँ, तहने ना रोटी वगैरह बनाबो हमन ना, फिर ना एला भी बनाबो, मतलब यह एक बार काम करके रखे, फिर बाद में बनाबो। एला आगे रहूँ ना, तो बेर पाग वाग धर के बनाए। कौन कौन ला अइरसा रोटी पसंद है? हमर लोधी में तो अइरसा में से सकट तिहार मनात हन आज ना, तो अइरसा रोटी खाबो बेटी में। ओ संगवारी हो, इति बर हमार घर पकवान बने के चालू हो गई। इति बर देखो दीदी सानत हेवे सोहारी रोटी बनाए बर, और एखर ना बिटिया रानी आगे भैया इसा लाल हेवे। घर देवर बेटी देख तो नोनी, अरे ददा रे, पिसान ला अपन मुंह करत हे। हाय कहि दे, हाय कहि दे ला नोनी, हाय। हाय। चल बोल दे, कहाँ आज बता, नानी घर आओ कह दे। हाँ। ये बर सानत पिसान और उती बर बनत हे अइरसा रोटी। पाग धर दिस अउ बनात हे, मतलब चालू करही बनाए के, उती बर तेला माड़ गे। माँ कुर्सी लात बैठ के बनाहूँ कहिके रे। एती बर पाग धरिस ना संगवारी, तो अतना बेर के वीडियो ना नहीं बना पाऊँ, कुछ काम करत रहूँ ना। ए दे पाग धर के ना निकाल रहे हवे, एती बर तेला माड़े। अब बनाए के ना स्टार्ट करही, माँ मन बनाही ए दे। एती बर में तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो आप मन। हमन का का डालो एमे? का का डालो? का डाल बच्चा, हाथ ला धो। अउ कुछ कुछ अउ बनाबो। नून डालो तो नहीं? डाल देना, अच्छा लगही। डाल दे पास। नून में रहा। नून तो दे देवे। चल, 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 धो। लगाते हैं इनका। त गोलू के संगवारी हरे ना, तेखर सेती। एक कन खोल तो दीदी। तो संगवारी हो, देखो हमर ऐसे रोटी बने के चालू हो गया। हाँ, दे दे, दे ना लइका, दे, तेला उहे कर दे, दे लाना नहीं। दे। दे। लकड़ी धर के ला दे तेला। इती बर देखो माँ है ना, ये दे। से डाला जादे नहीं। बालूशाही का दिखत भोंगरा भोंगरा वाले। हाँ, बालूशाही। थोड़ा गीला टाइप से हो गई ना, देखा जदी कैसे लगा तेल बताओ संगवारी, हमार घर के ऐसा रोटी। वो चिकन हरी थी ना। नहीं वो। नहीं दीदी। दिखाइल कहा गा, लुकिंग ला, लुकिंग ला। कैसे दिखा तेल बताओ कहा गा। चीखी थोड़ी ना को मन हा। नहीं, नहीं, मन। बता, है ना जी, सही बतात नहीं। और जेन जेन कमेंट करी, दिखा दिखा घर पहुंचा लावे का, एड्रेस के साथ कमेंट कर दी थे। पार्सल करी ना ये कैमरामैन हा। कैसे? पार्सल करबे नहीं जी? बिल्कुल। पार्सल करे बर। कौन कौन ला पसंद है, ऐसा चैनल बताओ। थारी लाबे जा, थारी लाबे। इती बर जात हे भैया मन हा घर, संगवारी हो, नानचुला लाय रिहिस ता, अउ दीदी काजर जहाँ कहात हे। अउ अभी हो गए हे इती बर, देखो इती बर शाम, अउ मैं बनात हों खाना, बाकी चीज चुर गए हे, अउ भात बस बचे हे ना वो दीदी। इधर कपड़ा मन ला निकालहूँ, हाथ धो परे। हाँ? जा निकाल। ए दीदी निकालहूँ कहात हे, निकाल। अंधियार शाम हो गए, कपड़ा मन निकले नहीं संगवारी हो, एकदम बेर के ऊपर में रहूँ, आगे तेरे बैठे बैठे अलकरहा लागे दीदी। संगवारी हो, भात वात बनही, तहाने खाना खाए बर बुलाबो, तहान खाना ना खाए जाए। रुक ना, तभी भात वात बने नहीं दीदी। चलो ऊपर से जाऊँ मैं। चल बोल। काय बोल, बोल दे। देखना बढ़िया है। एती बर बिट्ठी मावन है। अती बर बिलई माऊ। बिस्कुट ला खाई हो हा। तो संगवारी हो, अभी हो गए हे रात और हमन के खाना वाना सब हो गए हवे। और तब ना अभी वीडियो एंड करत हों। और खाना बनात हों संगवारी, ओकर बाद की ना एक मतलब वीडियो नहीं बना हों, तो वीडियो ना अभी लास्ट करत हों, एंड नहीं करे हों, इसी करके ना अभी करत हों, छोटे से बनाओ संगवारी हो आज की वीडियो। कैसे लगिस ना, तो कमेंट करके जरूर बताओ। और वीडियो अच्छा लगिस तो लाइक शेयर कर दो, चैनल में नए हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। मोर वीडियो लास्ट तक देखो, तो दिल से धन्यवाद संगवारी हो। मैं जाहूँ नीचे साइड, बर्तन तक करे में मजा आ भी गए। तो चलो बाय बाय, राधे राधे संगवारी हो, शुभ रात्रि।